जय भवानी, जय सेवालाल, संत रामराव महाराज। तम देखरे छो नगारा भवन यूट्यूब चैनल, जाधव राजू, राजाराम तांडा, मंडल कांगटी, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी। भजन कार्यक्रमम बिबिया नायक तांडा, होम यज्ञम पूजा गुरुशेखर महाराज, पौरा देवी आशीर्वाद। 4 तारीख, 5वा महीना, 2026 साल। भजन करी लक्ष्मण गुरुसिंग तांडा, हिरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी। जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव। धन्यवाद, धन्यवाद। आणि जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। आज हमारे बीबा नाईक टांडा ग्रामवासी आणि जगदंबा सेवाभायारो मूर्ति स्थापना, दुसरो दन, दुसरो कार्यक्रम सुरुवात छ। आणि आपणे गोरमाटी समाजेरो कुलगुरु शेखर महाराज सदा उपस्थित छ। आणि आपण जागे जागेर भजनकारी एराबोगडा मोतीराम महाराज, वडगाव सुभाष महाराज आणि एनकपल्ली ग्रामवासी हमारो गणपत महाराज, सलकायाडी आणि अखिल भारत बंजारा कवी वा, वा। हमारो बाबूराव महाराज। ऐसे कोई माई भुला गे विये, वंदुर सेर पगेर ऊपर हमारो मस्तक मेलताणी भजनेरो शब्देन बोबडी बोले ती बोला। आणि सेन देशे देशेरे माई ले जाताणी छोडेवाळो हमारो यूट्यूब चैनल राजू जाधव, गंगाराम टांडा। आणि राजाराम टांडा, राजाराम टांडा। वडगाव ग्रामवासी आणि नंगारा भवन यूट्यूब चैनल। वा। पचू देशे देशेर माई सेन ले जान छोडेवाळो छ। बहुत गई अन थोडी रही। आपण काई केवाळ छा, खूप काई माऊली केवाळ आमेले छ देशे देशे ती, जागे जागे ती। हा वा। खूप काई भजन करे सारू आमेले छ। अन शब्द पटापटा ताणीन के देने छ ना, आपण काई केवाळ छा। काई छे? पछ आपणे ना, आपण ये रहिवासी बिब्या नाईक टांडेर नाईक कारभारी, हसाबी नसाबी नाईक कारभारी आणि बाई भेने काकी दादी हमारे ग्रामवासी वणीती एक सल्ला, एक टोपी, 101 रुपया देणगी। अन ओरे साथोसाथ हमारो भाणजो जमला नाईक ऊ सुद्धा हमारे भजनेरे माई 101 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवाभायार आशीर्वाद। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देव महेश्वर। बोल, बोल। गुरुर् साक्षात परब्रह्मा। श्री गुरुदेव नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुख। नमस्कार माझा सर्व लोका। गोपाल कृष्ण भगवान की। आदिशक्ति जगदंबा देवी की। नाम ले दो, नाम ले दो हरि रो गुण गाए दो रे। ए बोल बोल, चल। नाम ले दो, नाम ले दो हरि रो गुण गाए दो रे। नाम ले दो। नाम ले दो हरि रो गुण गाए दो रे। आई भाया रो मूळ ठिकाणो। मूळ ठिकाणो। वा, वा। हा, हा। आई भाया कन जयाणो जाणो। ए, बोल, बोल, बोल। गाय दो। हरिरो गुण गाय दो। नाम ले दो। नाम ले दो, हरिरो गुण गाय दो। ओहो, भजन करो भगवान का रे, आज्ञा करो लाल। हा। भजन करो भगवान का, आज्ञा करो लाल। हा। पाना पियो हरि नाम का तो दूर दूर भागे। कहो। पछ आपण काय करेचा? हा। धान खारेचा। हाव। धणीरो। हा। अन गीत गारेचा वीरारो, गीत गारेचा। वीरारो। नाम ले दो। नाम ले दो, हरिरो गुण गाय दो। नाम ले दो, नाम ले दो, हरिरो गुण गाय दो। सेरो धर्म कुण जगाडो? ए वा वा। कत बेटो तो वगाडो। ए चाल, चाल। कोण देखे दो। नाम ले दो, हरिरो गुण गाय दो। नाम ले दो। नाम ले दो, हरिरो गुण गाय दो। ओहो। जेरो खारे, जेरो गा। पछ जे समाजेरे माई, हा। आपणे समाजेरे माई जगदंबा आणि सेवाभाया कुळ धर्म छ। हा। जत सेवाभाया आणि जगदंबार ई मंदिर छ। छ। वोत आजूबाजू जातू आयेनी। हा। पण आपण काय करेचा? खारेचा एकेरो न गारेचा एकेरो। हा। पण ई हनु गाते हिंडते की हनु बापेरो खातानी काका कन जोई मांगतो मळच काई? मळेवाळ छेनी, मळेवाळ छे। धन्यवाद, धन्यवाद। हमारो जमाई सुभाष, ओरे सामेती, परिवारे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। हा, हमारो सुंदर नगरीरो प्रेमदास जाधव, ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद आशीर्वाद। भीमा नायक। चाल। गुरु सारू मांडोचा भिया सबाप। हा, हा। मारो नायक। गुरु सारू मांडोचा भिया सबाप। भीमा नायक सेवा। सारू मांडोचा भिया सबाप। ओ, भीमा नायक। हा। सेवालालेन मांगन लायो भीक। हा। गोरमाटी समाजेरे सारू सतगुरु सेवा भायान जन्मेन लायो। हा। करतानी आज एवढी भली सभा ई वझाळेर माई बेठी छ, वझाळे म्हणजे। बेठे। मारो नायक सेवा। गोरमाटीमा कोनी रावे तो देवा। ओन कळतो तो कोनी बाबा। तू वीर सेवालालेन भीमा नायक सेवा। हमारे सुंदर नगरी जाधव लक्ष्मीबाई ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। ई सेवा भाया, हा। ई सेवा भाया हनु कोनी आयवाळो रे। कोनी। आणि जगदंबा देवी। हा। ओ सरसी कोटारे माई आकाशवाणी वेताणीन भीमा नायक गावडी चरायो। हा। आणि वो टेमेर ऊपर वन आकाशवाणी वेताणी वताळी। हा। जना भीमा नायक तप कीदो। हा। आणि धर्मणी याडी जप कीदी। कीदी, कीदी। जना सेवालालेन भीक मांगन लायच, भीकच मांगला। हा, धन्यवाद। हमारे सुंदर नगरीरो सिकंदर जाधव, ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। चालू कामेन सुरे। भीमा नायक सेवा। भीमा नायक। वासर ग्रामवासी धनसिंग राठोड, ओरे सामेती 51 रुपया देणगी। हा, ये सुंदर नगरीरो का? हा, ये सुंदर नगरीरो राजू राठोड, ओर सामती 21 रुपया देणगी। महादेवी बाई, येज रहिवासी, ओर सामेती 21 रुपया देणगी। जना हमार सलकी याडी की, 11 वर्षेर उमरेरे माई सेवालाल। वा, वा। पछ एवढी सरसी कोटार माई जातानी काळो भाटा वजानाको। हा। पछ हनु भाटा वजाते, वजाते, वजाते। हा, हमारे ये सुंदर नगरीरो बापू रे, पुजारी रे पुत्र अंबादास आणि अरविंद वंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हा। पछ असे तरहती जर गुणगान काढतानी सेवा भाया नंदारे माईती वजाळेर माई जर लाते विया। हा। सेवा भाया नंदारे माईती वजाळेम लाते विया। हा। जना ओ टेमेर ऊपर आणि काहीतरी धर्म जगाव जू वच, धर्म जगाव जू जे। हमारो सुंदर नगरीरो सोपान नायक, ओर सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। गोरू माई देवर कोनी वेतो। जगदंबा देवीती जोडो नातो। बोल, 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 बोल। हनु जोडे दे। मारो नायक। पछ जगदंबा देवी, हा, सेवालालेन देना या भीमा नायकेन फक्त एक निमित्त पाणी दिनी, पाणी। वा, वा। पछ वो पाणीन अमृत केतानी धर्मणी याडी लिदी, हा। जना सेवालाल जलमेन जावगो, जलमेन जे। आयो। पछ जेरकन धर्म छ, आणि जेरकन धर्म छ, धर्म जगाये सारू आणि धर्मेर पालन करे सारू भगवान चालन आयच, चालन जे। आयो। धन्यवाद। हमारो बाबू राठोड, बाबू जाधव, ये सुंदर नगरीरो, ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। पछ श्री सेवादास महाराज, हा, 11 वर्षेरे उमरेरे माई सरसी कोटा, हा, जोड गटलारे माई, हा, सरसी कोटा जोड गटलारे माई आणि भाटा वजा नाको। हा। धुडेरो शिरा बणा नाको। बणा नाको। आणि पानेर थाळी कर नाको। हा। बाल गोपालून भोजन। भोजन कराय, भोजन जे। करायो। भोजन जे। करायो। छेनी, छेनी रे। लाले सारी गो देवा छेनी। छेनी, छेनी रे। सेवालाले सारी गो देवा छेनी। छेनी, छेनी रे। सेवालाले सारी गो देवा छेनी। छेनी, छेनी रे। सेवालाले सारी गो देवा छेनी। धन्य केणु रावो सेवालालेन। ए वा वा। हा। अरे भोजन सरसी कोळाम। ए बोल बोल। तुझी कोनी रे सेवालाले। छेनी, छेनी रे। भाटारो नगारा, हॅलो। पानेर थाळी आणि धुडेरो शिरा। वा, वा। फक्त गोरमाटी समाजेरे माई। हा। आणि सेवा भाया किदो करतानी सेवा भाया सरीको संत। पच करतानी आज सेवा भायार नामेर कीर्तन वेरी छ, कीर्तन जे। नाम से कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी। पच आज साक्षात भगवान आतानी हुबरेवाळो छ, हा। पण भगवानेन देखेवाळो चावछ, देखेवाळो छ। छेनी, छेनी रे। छेनी, छेनी रे। नरसी कोळारो भाटा वाजना। अरदास जंगलेमा जाना। बोल, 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 बोल। का वेगो रे सेवालाल। छेनी, छेनी रे भावालाले। जना ओ टेमेरे ऊपर असो एक वाजा वजाते बराबर, हा। असो भोजन करतानी अरदास करे बराबर। हा। आणि चिनापटनेरे माई आदिशक्ती जगदंबा प ओरे कन शोध चलेगी, शोध जे। चलेगी। पच आज आपण जना वो जो से भीमा धर्मणीन नानक्या सो बालक दिया ती। हा। आणि वो बालकेर काहीतरी, हा। आज आपणे नामेरो गुणगान कररो छ। हा। आणि वन जातानी पतो जे। धन्यवाद, धन्यवाद। हमारे डांबरगिरी ग्रामवासी आणि रामचंद्र डॉक्टर ओरे सामेती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। हा। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। वाहो। वागेवाळी रे। हा। भाया सावरू वारी चाळी। वाळी रे भाया सावरू वागेवाळी रे। जना वो टेमेर ऊपर जगदंबा। हा। जना भक्ती करे सारू भीमा नायक बेटो तो। हा। वो टेमे पर किती। हा। देख भीमा नायक, हा। म संतान तोन दूछू। दूछू। पण एक वात मार माननू लागच। मानो, मानो। पच तोन जो पेलो बेटा आतो विय। हा। आणि मन दान चाये, दानज। पच ऊ दान मांगो मुंगो बेटा। हा। पच जंगलेर माई चमत्कार कररो छ। हा। जना जगदंबा देवीन मालम छ। वागेवाळी हे। वीणावाळी हे। चिनापटन छोडन यारी। रूप वेगळो वेगळो देरी। बोल, बोल। वीणावाळी रे। संताची संगती मनोमार्ग गती. हा. आहा कळावे श्रीपती येणे. रामकृष्ण वाचा भावा जीवाचे, आत्मा जो शिवाचे राम. पच वसो एक नाम जपो केरो जगदंबा देवीरो, हा। करतानी जगदंबा देवी ओरे कन, हा। आणि हळी हळी वन धुंडेन जे। अरे। कोनी, टाइम वेगी तो जास्त बोलेर छेनी। हा, रे। कोनी, कोनी, हनू रेनी। टाइमेर तक्र देते जाओ। जना जगदंबा देवी, हा। सेवादास महाराजेन धुंडेन आवच। पच। किसन नाईक तांडा दिगराव महाराज। वसे टेमेरे ऊपर श्री सेवादास महाराजेन धुंडे सारू जगदंबा देवी आथाणे। हा। पच जगदंबा देवी ओ सेवादास महाराजेन, हा। आणि जना टीको लगा दिया, हा। जना गोहरमाटी समाजेरो शान, हा। पोरिया तारा आणि भारतीय, जेन अस्मान कच, अस्मानेरो एक चांदा छ, आणि चांदारे सोबत एक नानक्यासो तारा छ। हा। जो तारार नाई वेताणी सेवा भाया, हा। चांद वेवाळो छ, चांद वेवाळो। अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। तारे गोरू पर रकाड दया। तारे गोरू पर रकाड दया। तारे गोरू पर भाया रे देस दया। तारे गोरू पर भाया रे देस दया। तारी कृपा रे धारा। ठाकुर बारेदार आए। आदिशक्ति जगदम्बा देवी की, जगद्गुरु सेवालाल की।